सना खान मुस्तफ़ा, सना खान मुस्तफ़ा, सना खान मुस्तफ़ा, सना खान मुस्तफ़ा। काबे की रौनक, काबे का मंजर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। देखूं तो देखे जाऊं बराबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। तेरे हरम की क्या बात मौला, तेरे करम की क्या बात मौला। तेरे हरम की क्या बात मौला, मौला। और तेरे करम की क्या बात मौला। ता उम्र कर दे आना मुकद्दर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। हमदे खुदा से तर है ज़बाने, कानों में रस घोलती हैं अज़ाने। हमदे खुदा से तर हैं ज़बाने, कानों में रस घोलती हैं अज़ाने। बस एक सदा आ रही है बराबर, बस एक सदा आ रही है बराबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। KTN प्रेज़ेंट्स सना खान मुस्तफ़ा सीज़न 2 ऐं स्पॉन्सर्ड जेके आहिनि उहे असांजा आहिनि अब्दुल्ला बिल्डर्स एंड GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स, जेको अॼु इंशाअल्लाह हिते पाण सेमीफाइनल जे मुक़ाबले में शरीक थिया आहियूं। असां सां गॾु जेके जजिस आहिनि, क़ाबिल एहतराम जजिस जेके वेठा आहिनि, उन्हनि खे ॾिसी आऊं पाण थोरो घबराइजी वियो आहियां। त आऊं सिर्फ़ु इहो पियो सोचां त जेके कंटेस्टेंट्स आहिनि उहे केतिरा परेशान हूंदा। सो जजिस जो आऊं पहिरीं तारुफ़ कराईंदो हलां। हिकिड़ो जेको सीनियर जज आहे उनजो आऊं लास्ट में तारुफ़ कराईंदुसि, जिन असांखे हींअर सेमीफाइनल में जजिस जॉइन कयो आहे। पहिरियां उन्हनि जो तारुफ़ करायां। उस्ताद अब्दुल कादिर मलिक साहब आहिनि असांजा, तमामु बहितरीनु नात ख़्वां आहिनि, हैदराबाद सां हुननि जो तालुक़ु आहे ऐं मुख़्तलिफ़ ईअं चइजे त मुक़ाबलनि में हुननि एज़ अ जज जो जेको फ़राइज़ आहे उहो अंजाम ॾिनो आहे। अॼु इंशाअल्लाह हिन सीज़न 2 में बि सुठो फ़ैसिलो कंदा, हक़ जो फ़ैसिलो कंदा ऐं सुठो ॿुधी फ़ैसिलो कंदा। ऐं ॿिया जेके असांजा जज आहिनि मोहतरम सलीम चित्रानी साहब, उहे बि हैदराबाद सां ई उन्हनि जो तालुक़ु आहे ऐं उहे बि माशाअल्लाह सां नामवर नात ख़्वां आहिनि, हैदराबाद सां उन्हनि जो तालुक़ु आहे। जेके टियां असांजा जज आहिनि, सीनियर जज आहिनि, उस्ताद आहिनि मुंहिंजा, मोहतरम आहिनि मुंहिंजे लाइ ऐं मूंखे हिन स्टेज ते कलाम हमद सेखारण वारा आहिनि। जेका बि मूं तव्हां सभिनी जे साम्हूं पंहिंजा कलाम तव्हां चैनल ते ॾिठा हूंदा, उन्हनि में हू मुंहिंजो उस्ताद ई रहिया आहिनि, हमेशह मूंखे गाइड कंदा आहिनि। ऐं जेके कंटेस्टेंट आहिनि उहे बि लकी आहिनि, छो त अॼु हुननि जो जेको जजमेंट करे पियो
उहो हिकिड़ो तमामु सीनियर कंपोज़र, ज़बरदस्त शाइर, बहितरीनु इंसान, सुठो ॿुधण वारो, सुठो सेखारण वारो ऐं सुठे रस्ते ते हलाइण वारो उस्ताद सलामत फ़ेरोज़ साहब आहिनि। अस्सलाम वालेकुम। टिनी जजिस खे पहिरीं त हथ ॿधी अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। ख़ान साहब, कीअं रहियो तव्हांजो इहो सॼो सफ़र? छो हिननि ॿिन्ही असांजे दोस्तनि असांखे हिन सेमीफाइनल में ई जॉइन कयो आहे। तव्हां थ्रू आउट ॾिसंदा अचो, हैदराबाद ऑडिशन्स तव्हां ॾिठा, नवाब शाह तव्हां टीवी ते ॾिठा हूंदा ऐं सखर जा तव्हां टीवी ते ॾिठा हूंदा, हैदराबाद में तव्हां पाण हुआ, त कीअं रहियो तव्हांजो तजुर्बो? कीअं रही तव्हां हैदराबाद जा जेतिरा कंटेस्टेंट्स तव्हां सिलेक्ट कया ऐं फाइनली 10 असां मोती सॼे सिंध मां फाइनल करे आया आहियूं? सो तव्हांजो इन जे बारे में छा ख़्यालु आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। थैंक यू आमिर। सभ खां पहिरियों त मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त हीउ हिकिड़ो मुक़दस, मुतहर ऐं तमामु पाकीज़ा सफ़र हो जेके असां तय करे आया आहियूं ऐं इहो मालिकनि जी मर्ज़ी खां बग़ैर मुमकिन न आहे त हिनखे माण्हू तय करे। ऐं थ्रू आउट मां जज कंदो आयो आहियां। इंशाल्लाह अॼु बि फ़ैसिलो कंदासीं, ॿुधंदासीं ऐं मूंखे उमेदु आहे त जेके कंटेस्टेंट्स आहिनि उहो भरपूर तयारी सां आया हूंदा ऐं तमामु सुठा नात हुआ। जेके सिलेक्ट न बि थिया हुआ हू बि तमामु बहितरीनु हुआ, पर छो त फॉर्मेट हो हुन हिसाब सां असां उनखे चेक कयोसीं। पोइ जंहिंमें थोरी घणी कोताही या कजी हुई असां उन्हनि खे फॉर द नेक्स्ट ईयर असां ड्रॉप आउट कयोसीं। ऐं जेके असां सिलेक्ट कयासीं उहे 4 आहिनि, नवाब शाह मां, सखर मां। त इंशाल्लाह तव्हांखे ऐं ॿुधण वारनि खे इंशाल्लाह तमामु हिकिड़ो रूहानी सुकून मिलण वारो आहे ऐं सरकार जी सना करण लाइ ऐं हिन मुक़दस महीने जी बरकतनि ऐं फ़यूज़ बरक़ात खां इंशाल्लाह तमामु ॿुधण वारा, ॾिसण वारा सरफराज़ थींदा इंशाल्लाह। ज़बरदस्त ज़बरदस्त। अब्दुल कादिर मलिक साहब असां सां गॾु आहिनि ऐं मलिक साहब माशाल्लाह सां स्क्रीन जो हिकिड़ो पुराणो नालो आहिनि। 7-8 सालनि खां असांजूं जेतिरियूं KTN या कशिश जूं जेतिरियूं बि असांजूं ट्रांसमिशन्स थींदियूं आहिनि, स्पेशली जेके ईद मिलाद नबी में थींदियूं आहिनि, सो उन्हनि खे साईं बिल्कुलु उन्हनि में असां सां गॾु ई हूंदा आहिनि। सो कीअं रहियो सर? तव्हां स्क्रीन ते त न हुआ पर तव्हां TV ते ज़रूरु ॾिठो हूंदो त जेतिरा बि कंटेस्टेंट सिलेक्ट थिया आहिनि त उन्हनि जे बारे में तव्हांजी छा राय आहे सर? माशाल्लाह शाह साहब, तमामु सुठो रहियो इहो सिलसिलो ऐं KTN जी रवायत आहे त माशाल्लाह हर साल नात ख़ानी जे फ़रोग़ जे लाइ इहा जेके मुक़ाबला आहिनि ज़रूरी बि आहिनि। इन में ॿारनि में नात पढ़ण जो शौक़ु थींदो आहे त प्रोमोट कंदा आहिनि KTN। इहा KTN जी रवायत आहे। त माशाल्लाह तमामु सुठो रहियो ऐं उन में मूं बाक़ाइदा ॿुधो त जेके सेलेक्ट थिया नात खां उहे तमामु सुठा थिया, सुठा पढ़ण वारा। अॼु बि माशाल्लाह जेके इन्हनि ॿार तयारी कराया आहिनि इंशाल्लाह ॾिसूं था। ज़बरदस्त। तयारी त सभु करे आया आहिनि ऐं जीअं तव्हां चयो त KTN जी इहा रवायत रही आहे ऐं KTN सां गॾु ई जेके असांजा अब्दुल्ला बिल्डर्स एंड डेवलपर्स ऐं GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स आहिनि उन्हनि खे बि असीं क्रेडिट ॾींदासीं त हिननि हिकिड़ी ख़ूबसूरती सना ख़ान मुस्तफ़ा सीज़न 2 में असां सां गॾु उन्हनि बि पार्टिसिपेट कयो। जी ख़ान साहब। मैं सिर्फ चंद गुजारिशात जो कंटेस्टेंट आ रहे हैं और मुझे सुन रहे हैं और मैं ये पैगाम इस मैसेज के थ्रू पे पहुंचाना चाह रहा हूं। हम यहाँ पर सिर्फ नात सुनते हैं और फैसला कर रहे हैं, लेकिन ऐसा नहीं है। हमने उसका लबो लहजा भी देखना है, उसकी अदायगी भी देखनी है, उसका तलफ़ुज़ भी देखना है और उसका इंतखाब कलाम भी देखना है। ज़बरदस्त। और उसके बाद हम कंटेस्टेंट से ये भी पूछना ज़रूर चाहेंगे कि जो भी लफ्ज़ जिस भी राग में है, जो भी नात बनाई गई है जो वो पढ़ रहे हैं, उसमें कोई अगर पहले तो राग का पूछ लिया जाए तो वो भी उनको पता होना चाहिए। दूसरा, जो अल्फाज उन्होंने शायरी में अदा किए, तो मैं बेसिकली उनसे आज ये भी सवाल करने वाला हूँ ताकि वो मेंटली दे शुड गेट प्रिपेयर्ड कि उस लफ्ज़ का मतलब क्या है। न बिल्कुलु अॼु असांजा कंटेस्टेंट माशाल्लाह सां फ्रेश पिया लॻनि ऐं ऑब्वियसली अॼु सेमीफाइनल आहे त तैयारी सां ही आया हूंदा माशाल्लाह सां। असां सां गॾु सलीम चित्रानी साहब हैं। सलीम साहब, आप किस तरीके से जज करेंगे आज हमारे जितने भी कंटेस्टेंट्स हैं?
जैसे खान साहब ने कहा कि मैं वर्ड्स भी देखूंगा, मैं शायरी के बारे में भी पूछूंगा, जैसे अब्दुल कादिर साहब ने कहा कि वो भी आज सही तरीके से ऑब्जर्व करेंगे। आप क्या सोच कर आए कि कंटेस्टेंट्स को आप क्या टास्क देंगे या क्या उनमें चेक करेंगे आप? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हम लोग ये चेक करते हैं कि जो नात शरीफ या कलाम पढ़ रहा है तो जो धुन होती है वो उसकी शायरी में ही होती है कि कौन से लफ्ज़ों को कैसे सुरीले अंदाज में पेश किया जाए। और ये चीज़ नोट करने के लिए एक और बात कहूँगा कि ये जो KTN ने प्रोग्राम किया है उसके साथ जिन्होंने ताउन किया है यानी स्पॉन्सर किया है उन लोगों के लिए भी ये बड़ी सादत की बात है। ज़बरदस्त। त पोइ जजिस इजाज़त हुजे त मुक़ाबलो शुरू कयूं। सना खान मुस्तफ़ा सीज़न 2 स्पॉन्सर्ड बाय अब्दुल्ला बिल्डर्स एंड डेवलपर्स ऐं GFS जेके बिल्डर्स आहिनि उन्हनि जो इन्हनि सां गॾु ताउन आहे। सो आऊं पहिरीं वारे सां जेतिरा बि कंटेस्टेंट्स आहिनि असांजा उन्हनि खे आऊं पहिरीं थोरो ही पंहिंजो स्टेज ॾेखारे छॾियां। जजिस खे तव्हां फेस करे वठो, तव्हां जंहिंजा नाला खणंदो वञा उहे महिरबानी करे स्टेज ते तशरीफ़ खणी अचनि। मोहम्मद सुधीर कादरी साहब जंहिंजो ताल्लुक़ हैदराबाद सां आहे उहे स्टेज ते अचनि। राबिया हारून जंहिंजो असांजी अदी जो ताल्लुक़ बि हैदराबाद सां ई आहे। अहमद रज़ा साहब जंहिंजो ताल्लुक़ बि हैदराबाद सां ई आहे। हाफ़िज़ अब्दुल राफ़े जंहिंजो ताल्लुक़ नवाबशाह सां आहे। अहमद रज़ा हुसैनी जंहिंजो ताल्लुक़ बि नवाबशाह सां आहे। मोहम्मद अदील शाह जंहिंजो ताल्लुक़ बि नवाबशाह सां आहे। मोहम्मद हुसैन जंहिंजो ताल्लुक़ सखर सां आहे। सपना सवेरा जेका आदि सखर मां आई आहे ऐं सादिया उरूज जेका आदि सखर मां आई आहे। सो तव्हां सभु स्टेज ते अचो, हिते मुंहिंजे पोयां ई अची वञो तव्हां सभु। सो जजिस ही असांजी टीम आहे जेका अॼु तव्हांजे साम्हूं पंहिंजी जेका बि तयारी करे आया आहिनि। तयारी करे आया आहियो सभु पक? अदियूं तयारी आहे? तव्हांजी बि तयारी आहे? माशाल्लाह। त हाणे सेमीफाइनल स्टार्ट था वठूं ऐं वारे सां सभिनि खे घुराईंदासीं। तो असां सां गॾु ई रहिजो। अचूं था हिकिड़े नंढड़े ब्रेक खां पोइ। सना खान मुस्तफ़ा, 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 सना खान मुस्तफ़ा। जी त हिकु दफ़ो वरी भली कार चवंदासीं जजिस खे त मूं ॾिठो पिए त ब्रेक में तव्हां पंहिंजा पेपर्स रेडी करे वरिता ऐं मुंहिंजे ख़्याल सां त हाणे इंतज़ार जूं घड़ियूं ख़तमु कजनि। हींअर हैदराबाद जी थधिड़ियुनि हवाउनि मां असांजी प्यारी भेण राबिया हारून या गुज़ारिश कंदसि त स्टेज ते अचनि। अस्सलाम वालेकुम। तयारी है आपकी? अल्हम्दुलिल्लाह। जजिस रेडी आहिनि, स्टेज तव्हांजे हवाले ऐं टेंशन फ्री थी छो जंहिंजो ज़िक्र पिया कयो, जंहिंजी नात पिया ॿुधायो उहो हूअं ई तव्हांजी सपोर्ट कंदो। क़तरा मांगे जो कोई तू से दरिया दे दे मुझको कुछ और न दे तमन्ना दे दे कतरा मांगे इसे जाज़ के
लायक तो नहीं हूँ, लेकिन मैं इसे लायक तो नहीं हूँ, लेकिन मुझको हम साएगी खजरा दे दे, कतरा मांगे जो कोई तू दरिया दे दे, मुझको कुछ और न दे अपनी तमन्ना दे दे, कतरा मांगे जो कोई तू से दरिया दे दे। माशाल्लाह जी, तमाम बेहतरीन। सो हाणे जजेस जी राय ॿुधंदासीं। पहिरीं सर अब्दुल कादिर साहब। माशाल्लाह तमामु सुठो पढ़ियो आहे। ऐं मां हिकिड़ो सवालु जी प्लीज़ प्लीज़। राबिया, ये कलाम किसका है, आप बताएंगे? जहन से निकल गया सर। चलिए ठीक है, कुछ कंफ्यूजन होती है। कोशिश करिए सही। माशाल्लाह जी। सर चित्रानी साहब। देखिए, ये पढ़ने में जो इन्होंने जिस राग का इंतखाब किया है, तो उसमें इन्होंने स्केल चेंज किया है। जिस सुर से इन्होंने आगाज़ किया था उस सुर पे आखिर तक नहीं रही हैं, सुर चेंज हो गया है। उसको स्केल चेंज करना कहते हैं। ओवरऑल इन्होंने बहुत अच्छा पढ़ा है। जी खान साहब। राबिया हारून, जो लास्ट टाइम आपने जिस तरह से परफॉर्म किया था, तो मैं ये उम्मीद कर रहा था कि आप कुछ मेहनत करके आएंगी, और आपने की भी। ऐसा नहीं कि आपने मेहनत नहीं की। और कुछ प्रेशर्स होते हैं, मैं समझता हूँ ये होता है, लेकिन जो सवालात आप असातिज़ा ने पूछ लिए वो तो उसमें मैं उनसे मुत्तफ़िक भी हूँ। और जिस राग का आपने चुनाव किया, जिस तरीके से आपने उसका आगाज़ किया था, तो बीच में कहीं जाके आपने सुरों को थोड़ा सा ज़िगज़ैग कर लिया, लेकिन बाद में फिर आप कंट्रोल पे आ गई और फिर आपने उसके फ़्लो को कंट्रोल किया है। तो इंशाल्लाह देखते हैं, बैठे हैं आप। थैंक यू। थैंक यू
जी त राबिया हारून जिन जो ताल्लुक़ हैदराबाद सां हो ऐं ख़ान साहबनि उन्हनि खे नोटिस बि कयो जिन उन्हनि शयुनि खे एग्री बि थियूं त कलाम कंहिंजो हो विसरी वई असांजी भेण पर तव्हां सुठो पढ़ियो कीप इट अप माशाल्लाह सां। सो हाणे जेका नेक्स्ट महिमान खे आउं दावत ॾींदुसि हुनजो ताल्लुक़ नवाब शाह सां आहे। उहो तमामु सुरीलो आहे, मूं बि उनखे स्क्रीन ते ॿुधो जॾहिं हू ऑडिशन्स ॾियणु आया। सो उनखे बि असीं गुज़ारिश कंदासीं त स्टेज ते अचनि। अहमद रज़ा हुसैनी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। तयारी आहे? जी जी फुल तयारी आहे? जी जंहिंजो कलाम पढ़ो पिया उहो ख़बर अथव कंहिंजो कलाम आहे? जी। ठीकु आहे, शाबाश, बेस्ट ऑफ लक। ये दिल गारे रहो जैसे यूं ये दिल गारे रहो जैसे इसके अंदर कोई महताब रहा हो जैसे इसके अंदर कोई महताब रहा हो जैसे यूं मुनव्वर है दिल आवारा को बेसाख्ता आया है करार दिल आवारा को बेसाख्ता आया है करार चंद घड़ियाँ तेरी सोहबत में रहा हो जैसे इसके अंदर कोई महताब रहा हो जैसे माशाल्लाह जी। जी जजिस पहिरीं ख़ान साहब तव्हां ई ॿुधायो, पहिरीं तव्हां मूं ॾिठो पिए त तव्हां गौर सां बि ॿुधो ऐं ॿ टे जॻहियूं हिन दोस्त हयूं पिए त तव्हां उन्हनि में थोरो सोच में पइजी विया। जी अहमद रज़ा, आपने बहुत अच्छा पढ़ाया। ओवरऑल अगर टर्नआउट निकाला जाए, जब भी निकालेंगे इंशाल्लाह जजमेंट के दौरान, आज आपका गला बैठा हुआ है।
जी और गले में खराश भी है, जी। ठीक है। और कुछ नज़ला वज़ला है क्या कुछ? अच्छा, तो आपने मेहनत बहुत अच्छी की है और जिस इरादे से आपने जो जगहें कही हैं उस पर आपने पहुंचने की कोशिश भी की है और किसी हद तक पहुंचे हैं आप उस पर। लेकिन ओवरऑल क्योंकि अभी सेमीफाइनल की तरफ जा रहे हैं, सेमीफाइनल है तो फाइनल की तरफ जा रहे हैं, तो रिज़ल्ट ज़ाहिर है हम थोड़ा सा बारी बीनी से और थोड़ा सा हम सख्ती से बनाएंगे। तो कई चीज़ें हैं जो इग्नोर करने जैसी होती हैं, कई चीज़ें होती हैं जो काबिल गिरफ्त होती हैं और स्टेजेस के मुताबिक होती हैं। लेकिन बहरहाल मैं बहुत खुश हुआ, मुतमईन भी हूँ। माशाल्लाह आप बहुत अच्छे नात ख्वाह हैं और मुझे मुस्तक़बिल में बहुत उम्मीद है आपसे। आप खुश रहिए, आबाद रहिए और इसी तरह मेहनत करते रहिए। आमीन। शुक्रिया जी। अब्दुल मालिक साहब, माशाल्लाह मेहनत करे आयो, कोशिश में कई पर छो त अने पाण चयो त गलो मुतासिर आहे मौसम जा असरात आहिनि। जी चित्रानी साहब, चलिए इतना बता दें कि आपने किस नातमा को सुन के और उनका अंदाज आपने पढ़ा है? सैयद ज़बीर मसूद शाह साहब। देखिए ना कि ज़बीर मसूद साहब कितना ठहराव और कितना उनका जो पढ़ने का अंदाज है खूबसूरत है। यही नहीं, आप जिनका पढ़ा हुआ कलाम पढ़ रहे हैं उनका नाम याद है तो कलाम किसका ये भी याद होना चाहिए आपको, ताकि कभी नेक्स्ट टाइम अगर कहीं पढ़ें तो आपको इनका नाम मालूम होना चाहिए। और आपने बहुत अच्छा पढ़ा, और भी मेहनत करेंगे तो और अच्छा होगा। शुक्रिया, थैंक यू। सो कॉम्पिटिशन इलाही टफ थींदो वञे ऐं जेतिरा बि कंटेस्टेंट्स हींअर ईंदा स्टेज ते उन्हनि खे पहिरीं ॿुधाए छॾियां त कलाम कंहिंजो आहे ऐं कंहिं पढ़ियो आहे उहो महिरबानी करे, छो उन जा शायदि कुझु एक्स्ट्रा पॉइंट्स मिलंदा। हा, त जेको तव्हां पढ़ो पिया, जंहिंजो कलाम तव्हां पढ़ो पिया, अगरि उन जो बि नालो तव्हां खणंदा त उन्हनि खे बि क्रेडिट मिले। सो KTN प्रेजेंट्स सना खान मुस्तफ़ा सीज़न 2 ऐं उन सां गॾु जेके ताउन आहे अब्दुल्ला बिल्डर्स एंड डेवलपर्स ऐं GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स, मुक़ाबिलो जारी आहे। हींअर 3 दोस्त खे जंहिंखे आउं दावत ॾियण वारो आहियां, उनजो तालुक़ु सखर सां आहे ऐं उनजी तमामु ख़ूबसूरत आवाज़ आहे। सो आउं मोहम्मद हुसैन साहब खे चवंदुसि त उहे स्टेज ते अचनि। मोहम्मद हुसैन साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तयारी आहे? अल्हम्दुलिल्लाह। हाणे मूंखे ईअं आदत पइजी वई आहे त जेके बि ईंदा कंटेस्टेंट्स उन खां पुछंदुसि त तव्हांखे ख़बर आहे त कलाम कंहिंजो पिया पढ़ो तव्हां? जी अल्हम्दुलिल्लाह। पर ख़बर त पहिरीं खां ई ॿुधाए छॾियो त जजिस बि रेडी हुजनि, कंहिंजो कलाम था पढ़ो? हाजी गुलाम नबी मैसर जी, त खान साहब इजाज़त आहे जी, बिस्मिल्लाह। झोली मुंहिंजी आहे खाली, झोली भर या रसूल अल्लाह। झोली मुंहिंजी आहे खाली, झोली भर या रसूल अल्लाह। झोली मुंहिंजी आहे खाली, झोली भर या रसूल अल्लाह। नाहे ताकत मुँह में मालिस घोवर या रसूल अल्लाह। ऐ पुकारिया थो पुनल तोखे खणी हथड़ा मदीने दे। पुकारिया थो
हथड़ा मदीने दे बधी बाहूं करयादा हूँ तुझे दरिया रसूल अल्लाह बधी बाहूं करयादा हूँ तुझे दरिया रसूल अल्लाह झोली मुंहिंजी आहे खाली झोली भर या रसूल अल्लाह। माशाल्लाह माशाल्लाह तमाम फेमस कलाम आहे जेको हींअर असांजे हिन दोस्त मोहम्मद हुसैन साहब असांखे ॿुधायो। ऐं हिकिड़ो जजिस खां आउं हिकिड़ो सुवालु पुछंदुसि, हिन कलाम खे मुख़्तलिफ़ जेतिरा बि असांजा नातख़्वा आहिनि दोस्त उन्हनि पढ़ियो आहे हिन खे, जीअं हिन अदे पंहिंजे तर्ज़ में पढ़ियो, हिन जो हिकिड़ो ॿियो तर्ज़ बि आहे शायदि तव्हां ॿुधो हूंदो, झोली मुंहिंजी आहे ख़ाली सिख भर या रसूल अल्लाह नाहे ताक़त मुँह में माली, ईअं ई आहे न शायदि हम। सो इन खे बि मुख़्तलिफ़ जेके आहिनि असांजा नातख़्वा उन्हनि खे पढ़ियो आहे। सो हिन दोस्त जो हिकिड़ो पंहिंजो अंदाज़ हो। सो आउं जजिस खे चवंदुसि त पहिरीं चित्रानी साहब पहले आप। माशाल्लाह जी बहुत अच्छा पढ़ा है और इस अंदाज में इन्होंने पूरी जो थ्रो इनका बहुत अच्छा है और लफ्ज़ भी बहुत यानी क्लियर कहे हैं। ओवरऑल बहुत अच्छा पढ़ा है और भी कंटेस्टेंट है, तो अब तक जितना हमने 3 पढ़ा है बहुत उन सबसे माशाल्लाह माशाल्लाह। ख़ान साहब सलामत ऐं अब्दुल मालिक साहब लॻे थो त कंहिं ॻाल्हि ते पाणी पिया डिस्कस कनि त उहा ॻाल्हि कहिड़ी आहे। सो पहिरीं ख़ान साहब तव्हां। न बसि उहो असां हिन ॻाल्हि ते डिस्कस कयोसीं त मोहम्मद हुसैन ॿुधायो त हीउ कलाम साईं गुलाम नबी मैसर साहब जो आहे। तव्हां ॿुधायो न इहो जी स्टार्ट में आगाज़ में तव्हां ॿुधायो आमिर शाह खां जी। त हिन जो मक्तो को अब्दी नाले सां आहे त हीअ अगरि मैसर साहब जो कलाम हुजे हा त उहो मक्ते में मैसर साहब जो नालो ई हुजे हा, पर तव्हां बि शायदि बहरहाल वो असां डिस्कस मुंहिंजो यार इहो कलाम गुलाम नबी मैसर साहब जो त न आहे, मुंहिंजे ख़्याल में साईं जी तस्दीक कई त न इहो उन्हनि जो न आहे कलाम, छो त हुन में हिन में जेको मक्तो आहे उहो ॿिए कंहिं नाले जो आहे, त इहो थोरो ख़्यालु रखिजो। बहरहाल ओवरऑल मोहम्मद हुसैन तव्हांजी परफॉर्मेंस बेस्ट परफॉर्मेंस। अंतरे में जॾहिं तव्हां उन मिसरो खयो हुते तव्हांजो सुर जेके हो उहो हटी वियो हो, पर तव्हां माशाल्लाह तयारी एतिरी हुई त तव्हां फ़ौरन कंट्रोल करे छॾियो हुनखे ऐं पोइ टिल लास्ट तव्हां हुनखे निभायो चङी तरह। महिरबानी। तयारी त करे आयो पर तव्हांखे तव्हां कंफर्म चयो त हाजी गुलाम नबी मैसर सॉरी गलत त तव्हांखे इन माना मक्तो तव्हांखे यादि कोन्हे या पढ़ियो कोन्हे तव्हां? सर असल में काफ़ी करदाद काफ़ी जो तो आखिर यार सर हाणे तव्हां उन में किथे मैसर किथे आहे? सॉरी सर असल में छा आहे त काफ़ी टाइम सां कलाम हाजी गुलाम नबी मैसर न आहे उन तक़रीबन आहिनि पर कुझु कलाम खे ॿिया शाइर आहिनि उन जा बि आहिनि, इन करे ऐं बाक़ी ओवरऑल तव्हां सुठो पढ़ियो आहे, महिनत सुठी कई आहे ऐं उमेदु आहे त अञा वधीक महिनत कंदो। थैंक यू, महिरबानी महिरबानी। अच्छा, जेतिरा बि कंटेस्टेंट्स आहिनि जजिस साहब तव्हां बि नोटिस कयो हूंदो त हुननि मुंहिंजो जेका ऑब्ज़र्वेशन आहे उहा इहा आहे त हुननि कलाम ते महिनत कई आहे, बाक़ी हुननि मुंहिंजे ख़्याल सां त हुननि इहो शायदि न ॾिठो आहे त कलाम कंहिंजो आहे, कंहिंजो लिखियलु आहे या कंहिंजो पढ़ियलु आहे। सो महिरबानी करे तव्हां सभिनि खे रिक्वेस्ट आहे त जेके बि हींअर वारे सां हिन स्टेज ते ईंदा, सेमीफाइनल आहे ऐं लास्ट में फाइनल में उहो हिकिड़ो ई ख़ुशि नसीबु हूंदो जेको सना ख़ान मुस्तफ़ा सीज़न 2 जो विनर हूंदो। सो तव्हां सभु तयारी सां ई आया आहियो ऐं माशाल्लाह सां तव्हांखे जजिस जी तरफ़ खां रिस्पॉन्स बि सुठो पियो मिले। सो अञा बि खोड़ सारा असांजा दोस्त आहिनि जेके हिन स्टेज ते ईंदा। हींअर वक़्तु थियो आहे हिकिड़े नंढड़े ब्रेक जो, असां सां गॾु ई रहिजो। सना ख़ान मुस्तफ़ा सीज़न 2 ताउन कयो आहे अब्दुल्ला बिल्डर्स एंड डेवलपर्स ऐं GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स। असां सां गॾु ई रहिजो, अचूं था हिकिड़े नंढड़े ब्रेक खां पोइ।
सना खान मुस्तफ़ा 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 सना खान मुस्तफ़ा। जी हिकु दफ़ो वरी तव्हांखे भलीकार चऊं था सना खान मुस्तफ़ा सीज़न 2 में जेको KTN प्रेज़ेंट कयो आहे, उन सां गॾु जेके ताउन कयो आहे अब्दुल्ला बिल्डर्स एंड डेवलपर्स ऐं GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स। माशाल्लाह मुक़ाबिलो इलाही सख़्त खां सख़्त तरीन थींदो वञे। जजिस जा खोड़ सारा सवालात आहिनि जेके कंटेस्टेंट्स खां पुछनि पिया उहे, ऐं कुझु जवाब ॾियनि पिया, कुझु न पिया ॾियनि, पर तव्हां जो जेको बि ध्यानु आहे पंहिंजे कलाम ते ई हुजे। जजिस आहिनि तव्हांजा वॾा आहिनि, ईअं सम्झो त तव्हां सभिनीनि जा उस्ताद वेठा आहिनि हिते, ऐं इहे सभु शयूं तव्हांखे अॻियां हली कमु ईंदियूं। सो हींअर आउं जंहिं दोस्त खे दावत ॾियण वारो आहियां उहो आहे मोहम्मद सुधीर कादरी साहब, जंहिंजो ताल्लुक़ हैदराबाद सां आहे। मोहम्मद सुधीर कादरी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं। अच्छा, कहिड़ा रंग ख़ुशि आहियो साईं? तयारी सां आया आहियो? इंशाल्लाह। जजिस जा सवालात जे लाइ रेडी आहियो? कलाम त तव्हां ॿुधाईंदा, ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हां हुन में महिनत कई आहे, पर तयारी बि आहे इंशाल्लाह। इंशाल्लाह। बिस्मिल्लाह। आका लाहो आणे तोखे मुझे तदेते तोखे मुझे तदेते आका लाहो आणे शायद मरी वञा मां, शायद मरी वञा मां, सदको वञा सुभाणे तोखे मुझे तदेते आका अल्लाह आणे। हे कई हयातिड़ीअ में मोड़े अचो महारूं, हे कई हयातिड़ीअ में मोड़े अचो महारूं, अॼु अर्ज़ेड़ो अव्हां ॾे आया रहियूं माणे तोखे मुझे तदेते तोखे मुझे तदेते आका अल्लाह आणे। हथ खैर जा भी खणिजो सेरा दिड़ी खां भी हथ खैर जा भी खणिजो सेरा दिड़ी खां भी चइजो मुंहिंजा मदाही हाफ़िज़ ख़ुदा थी हाणे तोखे मुझे तदेते तोखे मुझे तदेते आका अल्लाह आणे। माशाल्लाह तमाम ख़ूबसूरत अंदाज़। त जी जजिस मोहम्मद सुधीर कादरी साहब, सची पुछो तो तव्हां रूह ख़ुशि करे छॾी। ऐं
कैफ़ियत अंदर जी तब्दील थी वई आहे असांजे। तव्हांजे पढ़ण में जेके जज़्ब आहे, जेके जुनून आहे, जेके तव्हां मुस्तग़रिक़ आहियो हुन में, तव्हां जेके ॿुॾी पढ़ो था इश्क में, सुभान अल्लाह। मौला तव्हांजी आवाज़ में वधीक तासीर अता फरमाए। तव्हां खां को सवाल न आहे, सुभान अल्लाह। मतिलबु टिनी जजिस जो को सवाल न आहे? तव्हां कलाम बि कोन पुछंदा त कंहिंजो आहे? अब्दुल मालिक साहब कलाम पुछो। अलहाज हाजी गुलाम नबी मैसर रहमतुल्लाह अलैह। माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह। ऐं तमामु जज़्बे सां ऐं कैफ़ियत बिल्कुलु जीअं मुक़ाबले में बि इन कैफ़ियत सां जेकॾहिं उहो पढ़े त लाज़मी इंशाअल्लाह कामयाबी थींदी। तमामु कैफ़ियत सां पढ़ियो आहे, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। माशाल्लाह, ज़बरदस्त। थैंक यू, महिरबानी, वॾी महिरबानी। काबे की रौनक, काबे का मंजर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर।